सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रोजगार मेला में आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 51,000 बेरोजगार के रोजगार पत्र देतन। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव के घर में महागठबंधन के बैठक आज हो रहा है। सीट बंटवारा पर कैल जाए चर्चा। शुभांशु के अंतरिक्ष से सकुशल धरती पर लौटे के इंतजार कर रहलन है उनका परिवार। स्टूडेंट क्रेडिट कार्ड योजना में 38 गो और नया पाठ्यक्रम के कैल गेल है शामिल। बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि सुल्तानगंज में बाबा अजैबनाथ के नाम पर बनावल जाए एयरपोर्ट। उत्तराखंड में कैकन गो ढोंगी बाबा के प्रशासन कैलक गिरफ्तार। बिहार में 100 यूनिट तक बिजली फ्री देवे पर चल रहा है तैयारी। 20,000 रुपया घूस ले सहरसा के पत्थर घाट के सीओ राकेश के निगरानी कैलक गिरफ्तार। सहरसा, बेगूसराय और पटना में जमीन कम कीमत पर बेच देलक सहारा, जबकि सुप्रीम कोर्ट एकरा पर रोक लगौले है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कनाडा के देलन झटका, आयात पर लगौलन 35% टैक्स। 1300 से बेसी कर्मचारी के छटनी करत ट्रंप प्रशासन। टेस्ला भारतीय बाजार में खोलत 15 गो अपन शोरूम। डॉक्टर मोहम्मद अली हुसैन बनलन मिर्जा गालिब कॉलेज के अस्थायी प्राचार्य। गया जी पितृपक्ष मेला में प्रकाशित होने वाला स्मारिका तर्पण के तैयारी लेल संपादक मंडल के पहला बैठक आयोजित कैल गेल। टनकुप्पा के भेटौरा पंचायत से दिलीप यादव मुखिया पद लेल चुनाव जीत गेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। लॉर्ड टेस्ट में बुमराह 5 विकेट झटकलन, तब इंग्लैंड के तरफ से जो रूट अपन 37वां शतक बनौलन। इंग्लैंड पहिलका पारी में 387 रन बना के ऑल आउट हो गया। विंबलडन के जुगल खिताब कैटरीना सिनियाकोवा और बर्बीक जीत लेलन। इंग्लैंड के साथे पांचवा टी20 मैच आज। भारतीय महिला टीम पलही सीरीज पर कब्जा जमा चुका है। टेस्ट खिलाड़ी टेनिस खिलाड़ी राधिका यादव के बाप ओकरा चार गो गोली मार के कर दिला हत्या। चल चले, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।